आहा ई का होता है बबुआ महाराज चाही बिहार में रे दिने पर दिन देखो तनी खेसारी जादव पे कराइन पर कराइन होता ना होखे तो तेहू कुछ सुनाऊ ना हमरो मन करता बाबा सुनो हो बक्सर जिला के है जादव जी कहतनी नाश कर दे हो बक्सर जिला के है जादव जी कहतनी नाश कर दे हो देखे सारी के बोली किला फरूखर पास कर दे हो देखे सारी के बोली किला फरूखर पास कर दे हो बुझलो दूसरा के बोल बड़ी बड़ी बोला ताई बोली होई जाइया भेंट तहिया मारी दे गोली दूसरा के बोल बड़ी बड़ी बोला ताई बोली होई जाइया भेंट तहिया मारी दे गोली अभिल रहन सुधारिल ना तो ना सको दे देखे सारी के बोली किला फरूखर बास कर दे देखे सारी के बोली किला फरूखर बास कर दे बुझलो राइटर राजेश लिखले गावे महाराजा जे भी सुने उहे कहे हवे रंग बजावा राइटर राजेश लिखले गावे महाराजा जे भी सुने उहे कहे हवे रंग बजावा एही से कहतनी मानिल बतन तो खास को दे हो देखे सारी के बोली किला फरूखर बास कर दे हो देखे सारी के बोली किला फरूखर बास कर दे